सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। राम राम सा। निवण प्रणाम। जय माता जी री, जय श्री कृष्णा, जय श्री रुघनाथ जी री। अरे। तो हरीश जी, आज आपने कहानी सुनावां। हमें सा। बहुत बढ़िया, शानदार। तो कांई हुयो सा। अरे। के एक सेठ जी हा। हाँ। सेठां रे कोई बात री कमी कोनी। कोनी है। तो पुराना टेम रे मांयने हरीश जी, सेठ लोग गांव रे मांय दुकानां करता। हाँ। अब वां सेठां री दुकान चाले। अरे। दुकान चाले हरीश जी, तो बहुत बढ़िया दुकान चाले। हाँ सा। दुकान चालता चालता खासा वर्ष होगा। हाँ। सेठां रे के एकाएक लड़की। अरे। बी लड़की ने के पाठशाला में घालियोड़ी। हाँ, घाली। तो लड़की के हरीश जी पढ़ाई में के बहुत ही तगड़ी। अरे। बहुत ही होशियार। हाँ। अबे बठे पाठशाला रे मांयने शिक्षा देवणिया बहुत ही बढ़िया अनुभवी मास्टर हा। अरे। तो बढ़िया शिक्षा देवे। हाँ, देवे है। जण वा लड़की बड़ी गुणवान। हाँ। अब हरीश जी, इयां करता करता के नी, समय रो कोई ठा नी पड़े। हाँ, कोनी पड़े। धीरे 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 के लोग दुनिया काम काज बारे जाती री। अरे। बारे काम करने गी वी है गांव मूं, जण गांव में लोग कम रिया। हाँ। सेठां री दुकानदारी कीं धीमी चाले। हाँ, चाले है। धीरे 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 यूं करता करता 2-3 साल में सेठां रे के बा दुकान बिल्कुल कम चाले। हाँ, चाले। कम चालता चालता हरीश जी, सेठां रे बो काम हिसाब को चाले। अरे। जणे दुकान माथे खेल हो। हाँ। सेठ विचार करियो रे जी, दुकानदारी कम पड़गी। एन दुकानदारी अलावा आपां तो दूजो कोई काम। हाँ, कोनी वे। हेवे कोनी। अरे सा। एन लड़की हेगी बड़ी। हाँ। बा लड़की ही जको हरीश जी धीरे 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 18-19 साल री हो गई है। पढ़ाई कर ली पूरी। हाँ। और बहुत ही बढ़िया गुणवान। अरे। अब सेठ और सेठानी बैठा बैठा सोच करे। अरे। चिंता में पड़गा। हाँ। चिंता में पड़गा के जीवड़ा, अब दुकानदारी चाले कोनी, रिपिया बिना बाई रो ब्याह वेवे को नहीं। रिपिया लाणा कठूं रिया? हाँ, कठूं लावां? एन बाई बड़ी हुगी। हुगी है। ब्याह करणो भी जरूरी। हाँ। हवे हरीश जी यां कर चिंता करे, तो दोनों ही माँ बापां रे चिंता री बा लकीर बा लड़की देखी। अरे सा। लड़की देखी, इन दोनों ही पिताजी और माताजी बैठा। हाँ। बैठा न लड़की कियो, आपने मैं 10 दिनिया देखूं। हाँ, देखां। चेहरा माथे पिताजी माताजी थारे उदासी कहनी। हाँ, आ के है? हाँ, उदासी है, जकी बता। अरे। सेठानी बोली, ए बेटा, उदासी तो हेवे ही है। हाँ। मानखा जमारे में आया। अरे। मानखा जन्म में हां, जणे तो चिंता हेवे ही है। हाँ, वे। बेटा, अब तू हुगी बड़ी, थारो करणो ब्याव। अरे। अब ब्याव जोगा रिपिया टका कोनी। हाँ, कोनी है। जण म्हाने सोच लागो थारो। हाँ, थारो लागो है। रिपिया वे, जण तो मैं आज ही थारो ब्याव मांड देवां। बा हरीश जी लड़की ही जकी के बहुत ही बढ़िया गुणवान। अरे राव जी। मांय बहुत बढ़िया गुण। हमेशा। गुरु हा जको शिक्षा देवी बहुत तगड़ी। हाँ, ताजी। लड़की कियो, यां कांई सोच करो पिताजी, सोच करणो काम कोनी। कोनी है। जो जणे बेटा सोच नी करां, जणे करां कांई? हाँ, दूजो कांई करां? कियो पिताजी, मैं एक लिफाफा रे मांय कागज पैक करूं। अरे। बी कागज रे मांय मैं कीं शब्द लिखूं। अरे सा। वो लिफाफो आप लेन बाजार में जाजो। हाँ। बाजार रे मांयने रिपिया आपने लिफाफा रा लाख रिपिया दे। देही। पिताजी बोलिया, ए बेटा, लिफाफा कागज रा न रिपिया लाख। हाँ, इत्ता कुण देवे? कियो पिताजी, बा मैं लिखूं मांय, एन मैं आपने ही बताऊं कोनी कि कांई लिखियो। हाँ। पैक लिफाफो है, ए लिफाफा रे ऊपर लिखूं के भाई यो लिफाफो खरीदे बीने लाख रुपया देणा। हाँ, पड़ी। और लिफाफो लेन जाओ, एन आपने लाख रुपया दे। देवो। हवे हरीश जी यां कर बाप रे मांय शब्द लिख, एन लिफाफा रे ऊपर एड्रेस लिख, एन कियो भाई, ई लिफाफा ने कोई खरीदे, जिकने लाख रुपया देणा है। देणा। ओ कागज रो लिफाफो ले जेब में घाल सेठ जी तो रवाने हो गया है। अबे हरीश जी बाजार में गया, लिफाफो लिया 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 फिरे। फिरे, एन कोई ने केवे, ओ लिफाफो लेवो तो लिफाफो ले लो। हाँ, ले लो। अबे लिफाफा रे ऊपर लिखियोड़ो कि लिफाफो लेवणिया ने लाख रुपया लिफाफा रा देणा पड़े। हाँ, देणा ही है। हरीश जी, खाली लिफाफा रा कुण लाख रुपया देवे? हाँ, कुण एड़ो ठगीजे? एड़ो कुण है मान लो ठगीजे? अरे। एन कुण देवे? अरे। फिरता फिरता बाजार में अबे देखे जो कोई लिफाफा ने कोई खरीदे कोनी। पूरो दिन फिरिया सेठ। अरे सा। दिन भर फिर हरीश जी, अब पाछा घर घिर गया है। कियो ओ लिफाफो तो आज तो कोई लेवे कोनी। एन बाई फोड़ा घाल दिया है। चालां घरां पाछा, सुबह रा ई मरां भूखा। हाँ, भूख लगी है। लिफाफा रा रुपया कुण बाप दे? हाँ, कुण ही कोनी दे। अणनूं हरीश जी के राजा रो कंवर बारे आखेट खेलने जावे। हाँ। दिन बधियोड़ो, शाम की टेम 5 बजियोड़ी, एन घोड़ो लियोड़ो जावे है। बी घोड़े लियोड़ा जावे, बी रस्ता में सेठ जी हामी धक गया है। सेठ जी रे एकदम शरीर में पसीनो योड़ो, दिमाग माथे चिंता, मन में सोच करे। हाँ। एन हरीश जी उमना दुमना चाले। अरे सा। राजा रो कंवर कियो रे आज सेठ पसीना रे मांय, एन सेठां रे चेहरा माथे उदासी केड़ी। हाँ, चेहरो अलग दिखे। घोड़ो रोकन कियो सेठां आज ई टेम में। अरे सा। एन ओ पसीनो। हाँ। एन चेहरा माथे उदासी। हाँ, आयोड़ी है। सेठां उदासी केरी है? हाँ। कियो राजा रा लड़का कंवर साहब, उदासी केणी है, बाजार में फिरियो। अरे। बाजार में फिरियो जको मने ई लिफाफा रा रिपिया लाख बांटणा। हाँ, लेणा है। अबे लिफाफा रा रिपिया लाख कोई दिया कोनी। जण मने लागी चिंता। अरे। अब जाणो पड़ी घरे। हाँ। और राजा रो कंवर कियो सेठां, मैं लिफाफा ने देखूं। हाँ। खोलन। अरे। खोलन देखिया पछे मैं आपने रिपिया लाख दे देवां। एन पहली रिपिया लाख देवां। हाँ, पहली नी दीजे। कियो सा देख लो। अरे। जचे जण तो रिपिया दे देजो। हरीश जी, अबे राजा रो कंवर देखे लिफाफो मांय लिख्योड़ो। देखियो। अरे सा। देखियो जी में लिख्योड़ो होतरी बहन। हाँ। अणूतरो भाई। अरे। पीठ पीछे नार पराई। अरे। ओ कियो रे, ए शब्द है, अपणे काम आवणिया। हाँ, अनमोल है। अनमोल शब्द है। अरे। आ शब्दां री जाणकारी करां। हाँ। नी हेवे तो आपां सेठां ने लाख रुपया दे देवां। एन लिफाफो खरीद। हाँ, लेवां। कियो सेठां ठहरो, मैं जाऊं पाछो। अरे सा। मैं रिपिया लाऊं लाख। हाँ। ए लाख रुपया देऊं, ए लिफाफो ले ले। हाँ, राखणो है। ए हरीश जी, यां कर अब जावे। हाँ। ए लाख रुपया लेवणे जा। अरे सा। दे लाख रुपया। हाँ। एन हरीश जी ले घोड़ो न पाछा रवाने हो गया है। आगे सेठ बैठा। हाँ। सेठ विराजिया। सेठां ने कियो, सेठां लो, ए लाख रुपया। अरे सा। ए लिफाफो दे दियो है। सेठ जी लिफाफो पकड़ाय दियो। सेठ तो आपरे रुपया लाख लेन घरे आय गया है। घरे आया हरीश जी, लड़की ने कियो, ए वाए लड़की, वाए लड़की। अरे। बाजार में तो कोई ने लिफाफा ने खरीदियो कोनी। हाँ सा। एन लिफाफा ने खरीदियो राजा रो कंवर। हाँ, बे लियो म्हारे कन। बे लाख रुपया दे दिया। आ लड़की कियो, जणे मैं तो पिताजी थाने कियो नी, पिताजी सोच करो मती। हाँ। एन चिंता केने करो। अरे। अब थारे लाख रुपया में बढ़िया तो करजो म्हारो ब्याव। हाँ। एन घर में रुपया लेजो काम। अरे। एन आपरे कोई बात री कमी रेवे कोनी। अबे अड़नो हरीश जी, बे सेठ जी तो आपरे लड़की री ब्याव री तैयारियां करे। करे है। अड़नो के राजा ने पतो पड़ियो। पड़ियो है। कोई कह्यो के भाई कंवर है जको एक लिफाफा रा लाख रुपया दे दिया है। राजा कानां रा इता काचा। अरे। राजा विचार करन जीवड़ा, लिफाफा रा कागज रा रुपया लाख देवे। हाँ, हाँ, वो नहीं दे दिया। एन कमावणो तो कंवर ने पड़े को नहीं। जण कियो राजा, जोगी गन जळ जांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। राजा कंवर ने बुलायो, कंवर पधारो। हमें। यो रे कंवर, ई लिफाफा में काई लिखियोड़ो? हाँ, वो बताओ। एन आप क्यों खरीदियो? अरे। जो पिताजी देखो। देखियो, एन वो लिखियोड़ो पढ़ियो। अरे। पढ़ियो ने कियो, में की कोनी। हाँ। काई लिफाफा में मतलब? अरे। कंवर, आपने कमाणो नी पड़े, ए लाख रुपया दोरा कमाईजे। अरे सा। जाओ, आज हूँ आपने 12 साल रो देश निकालो। हाँ, दे दां। 12 साल हो जावे, जणे पाछा पधार जाजो। हाजरिया ने कियो रे हाजरिया, कालो घोड़ो, काला वस्त्र, एन कंवर ने लान दे देवो। अबे हरीश जी, यां कर वो लिफाफो हो जो कोई कंवर ने पकड़ाय दियो है हाथ में। कंवर आपरे जेब में घाल लियो। अरे सा। अबे कालो घोड़ो, काला वस्त्र, एन आपरे लेन रवाने हो गियो है। रवाने हियो हरीश जी, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा। अरे। कंवर विचार करियो रे, बहन दियोड़ी है। हाँ। नेड़ो ही पड़े गांव। हाँ, नेड़ो ही है। बहन बटे चालां। हाँ, बटे चालां। एन आज रात बहन उठे ठहर जावां। अरे सा। एन काले ओरूं आगे चाल जावां। अबे हरीश जी यां करे, विचार कर। हाँ। एन बहन आले गांव जावे। जावे है। बहन आले गांव जावे जणे बटे पिणघट चालती। अरे। बहन री दासियां पाणी भरने आई। आयोड़ी। एन काला घोड़ो, एन काला वस्त्र देखिया बाईजी रा भाई रा। एन दासियां गी कियो, बाईजी, थारो भाई आयो। हाँ। कियो म्हारो भाई? कियो हाँ बाईजी। कालो तो घोड़ो है। अरे। काला वस्त्र है। हाँ। विचार करियो रे कीं न कीं भाई गुनो करियो। हाँ। जण पिताजी देश निकालो दियो। दियो है। एन इयां पिताजी देश निकालो देता कोनी। अबे हरीश जी यां कर दासियां ने कियो, ए दासियां बुलान तो लाओ। हाँ, बुलाओ अठे। भाई है। अबे बुलावे हरीश जी, अबे भाई रात रुकियो। अबे भाई ने के जवार री तो रोटी। अरे। कढ़ी री सब्जी। अरे सा। क्योंकि भाई पिता रो गुनाह है, जण आपणो ही गुनाहगार है। हाँ, गुनाहगार ही है। रात भर सोवण ने कोई माचो आचो दे। दियो है। भाई विचार करियो रे जीव, होत री बहन खने हेवतो रिपिया टका, जण बहन सेवा करती। हाँ, सेवा पाणी फुल। अब बहन ने ठा है कि भाई ने तो दे दियो देश निकालो। हाँ, अब कीं कोनी। भाई रे कने कीं है कोनी। कोनी। जणे राते जवार री रोटी न खड्डी घाली। हाँ। जण वो लिफाफा में लिखियोड़ो होत री बहन। अरे सा। जण कियो एक शब्द तो पूरो हो गयो है। के भाई खने वे जणे लोग दुनिया खम्मा बोले। बोले। रिपिया थारी तीखी धार, मरगा थाणा मंछीदार। अरे। रूपचंद जी आने अन तीन लोक माने। माने। रूपचंद जी बिलायगा अन मांग खाणो हिलायगा। हे हे। तो भाई रिपिया ने आदेश। अरे सा। सुबह औरों ही हागे ही वो जवार री रोटी न खड्डी। अरे। ओ कियो अठे रहणा नी, देश बिराणा। हाँ। कियो बहन अबे अठे आज ही ठहर। हाँ। एन पिताजी री रियासत है, आगे जा। हाँ, आगे चाल। ए हरीश जी घोड़ो खड़ दियो। अरे। धीरे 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 घोड़ो जावे। हाँ, हाँ। रात पड़े जठे रात रुके। हाँ। आगे एक हरीश जी धर्म भाई। हाँ। दोस्त। अब वो धर्म भाई बणायोड़ो, कियो रे बठे चालां। हाँ, बठे चालां। जको धर्म भाई उठे 2-3 दिन रे जावां। पछे आगे चाल जावां। और हरीश जी यां पूछता पूछता धर्म भाई रो गांव गियो। हाँ। कंवर फिरे गांव रे मांय, एन धर्म भाई रो घर लादो कोनी। ओ एक दो ने कियो रे म्हारो अठे धर्म भाई है, फलाणो फलाणो नाम है। हाँ। घर बताओ रे। हाँ, बताओ। जणे हरीश जी, बे आदमी कोई सुणिया जको जान कियो रे थारे एक धर्म भाई आयो है। हाँ। काळो घोड़ो है। अरे। एन काळा वस्त्र है। हाँ। बिने घर लादो कोनी। आप जाओ हामे। हाँ। एन बी लेर आ जाओ। बो गियो दौड़ियो दौड़ियो हामी। मिलियो गांव में कंवर। कियो आओ राजकुमार, आओ राजकुमार। आ हालत। कियो पिताजी देश निकालो दे दियो। अरे। 12 साल रो देश निकालो। हाँ, दे दियो। कियो जणा 2-3 दिन आपणे ठहरो। अरे। कोई बात री कमी कोनी और आपरी सेवा करां। हाँ। और हरीश जी घरे आय गियो। घरे आयो, घरआळी ने कियो, ए बढ़िया तो बणाओ खाणो, एन भाई री करो सेवा। अरे। अबे हरीश जी बढ़िया खाणो बणे। अबे कमरा रे मांय बैठा, कमरा रे मांयने हार टंकियो। अरे सा। खूंटी रे मांय। हाँ। अब वो खाणो आणो जीमे, जीमणी टाइम हुई, बीरे कोई काम आयो। हाँ। काम आयो जणे कियो रे भाई, थारी भोजाई है, आपने राजकुमार खाणो जिमाई दे, एन मैं थोड़ो काम जान पाछो आऊं। एन आप खाणो जीमो। जीम। खाणो जीमे हरीश जी न अड़नू बा खूंटी हार घीटे। हाँ। आई एकदम धीरे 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 हार घीटे। एन ओ जीमियो नी जीमी। अरे। एन हरीश जी ओ कियो बड़ी चोरी माथे आई जाई। आ हार तो घिटगी खूंटी। हाँ। आपां कितो ही कहवां के भई हार खूंटी घिटगी तो कोई माने कोनी। अठूं नावणा जणा वधावणा। हाँ। बाई I तो ही बाई माने कोनी। ओ तो इयां कर हरीश जी जे चलू कर रोटी जीम कियो भोजाई मैं ही अबे पाछो आगे चालूं। एन भाई ने रामा सामा कहजो। ओ तो घोड़े चढ़न रवाने हो गियो। और रवाने हुयो अन पाछो भाई आयो गामूं काम करन। हाँ। घरआळी ने कियो, ए भाई हित गियो? कियो थारड़ो भाई तो के उतावळ करी, जीमियो नी जीमियो, वो तो रवाने हो गियो। ए हरीश जी कमरा में गया दोनों जण। अरे। खूंटियां में देखियो ना हार कोनी। कोनी हो। बा भोजाई कियो, थारो भाई हो जको जण जावीज। हाँ, जण नावे वो तो। जण उतावळ करी वो हार ले गयो। अब वा लुगाई गालियां बोले, बड़बड़ाट करे, वो कहे भाई ने गालियां मती बोल, एन म्हारो भाई एड़ो है को नहीं। एन जे है तो एक हार रा दो हार पाछा देही। दे। अब इयां करन हरीश जी बीं लुगाई ने मनाई। हाँ, हमजाई दी। अब एड़नो हरीश जी राजा रो कंवर जावे अब हरीश जी। अरे। अब जाता जाता हरीश जी, अब हरीश जी ओ राजा री नगरी जावे एक। अरे। राजा री नगरी जावे जणे मन रे मांयने वो लिफाफो देखियो। हाँ। कि ओ दो शब्द तो पूरा हो गया है। दो शब्द किया के होत री बहन। अरे। बहन रे घरे रिया जण बहन कीं खातरी घणी करी को नहीं। अन अणूतरो भाई। हाँ। जण भाई तो बीरो हार गमियो तो ही लारे आयो को नहीं। जण दो शब्द पूरा हुगा। हुगा। अब पीठ पीछे नार पराई। हाँ। इने देख लां, एन जेड़े 12 साल पूरा हो जाही। अब हरीश जी बीं राजा री नगरी में गयो, तो बीं राजा री नगरी रे मायने के राजा रे एक राजकुमारी। हाँ। राजकुमारी ही जिकने पेट रे मायने एक नाग किन्या रे। हाँ। बा नाग किन्या एक आदमी रो भक लेवे। अरे सा। भक लेवे जणे हर गांव रा री बारी आवे। हाँ। बारी वाई आदमियां ने भेजे। भेजे है। जणे वा रात री टेम में राजकुमारी खने वो रात भर ठहरे। हाँ। बा रात री टेम में बीरे पेट मूं निकल, ए बा